भाषा साहित्य मुज्या खलःया ग्वसालय् सक्वय् जूगु ज्याझ्वलय् नेवाः हना सिरपाः लःल्हायेगु लिसे सफू पित ब्वज्या ज्याझ्वः जूगु दु। ज्याझ्वः भाषा साहित्य मुज्या खलःया नायः रञ्जन श्रेष्ठया नायःसुइ शनिबाः जूगु खः। अन 1130 तका बियाः 31 सनंनिसें बी मखु। उकी बी मखुगु कारण विभिन्न कारणं यानाः व सिरपाः न्ह्याके मफुत। उकी छिकपिन्त चाहिँ क्षमा फ्वनाच्वना। आः निरन्तर रूपमा न्ह्याकेगु धयागु सहलह जूगु दु। मदिक्क च्वंसां न्ह्याका सच्चाम्ह गुरु नं खः। थौं छिगु थज्याःगु भाषा साहित्य मुज्या खलः सनासिं इनाच्वना। ज्याझ्वलय् वरिष्ठ आख्यानकार मथुरा कृष्ण सायमि, आधुनिक कवि डाक्टर योगेन्द्र प्रधान व वरिष्ठ समालोचक नर्मदेश्वर प्रधानयात नेवाः हना सिरपाः लःल्हाःगु खः। अथे रञ्जन श्रेष्ठपाखें लःल्हाइ मथुरा सायमिजुयात। साहित्य मुज्या खलःया नायः रञ्जन श्रेष्ठं इस्वी सम्बत 2022 डिसेम्बर। थ्व चिधंगु मखु, तःधंगु ताय् का जिं। जिके यक्व दसिपौ दु, जिथाय् यक्व प्रमाणपत्र दु। छकः विमल ताम्राकार जिथाय् वःबलय् जिं व फुक्क दसिपौ सफा यानाच्वना। विमल ताम्राकारं छु न्यन, मथुरा दाइ, थुलिमछि छिके दसिपौ दु, छितः दकलय् यःगु, दकलय् बांलाःगु, ल्वःगु छु धाल। जिं धया, द फुक्क हे यः। अय्नं विमलं न्यन, मखु, छपा जक थ्व अंगलय्, छिगु बैठकय् अंगलय् ब्वये माःसा छिं गुपति दसिपौ ब्वये धाःबलय् जिं धया, छपा लिकया याये धया, जिं थ्व प्रमाणपत्र जिं जिगु अंगलय् ब्वये, व खः नेपाल भाषा परिषदं ब्यूगु दसिपौ। नेवाः भाय् व साहित्य, नेवाः कला, उकिया तजिलजि, उकिया निंतिं हे झी नेवाः जुयाच्वनागु खः। व नेवाः जुयाच्वनागुया ल्याखं झी नेवाःत न्हाचः नं धयादी धुंकल बाल गोपालजुं। नेवाःतय् स्थिति बांलाक सुथंलाकेया निंतिं झीसं छु यायेमाः धकाः थुकी प्यंगू ति पन्ना दु। थ्व जिं थःगु व्यक्तिगत उपलब्धि जक मखंकाः थ्व झी भाषा सेवक, साहित्य स्रष्टात फुक्क, फुक्कसिया छगू सामूहिक झी नेपाल भाषायापिं, नेपाल भाषा सेवी स्रष्टातय्गु छगू सम्मान जुयाच्वंगु जिं अनुभव याना। जि ला खालि छगू प्रतिनिधि पात्र जक खः। उकिं थौंगु थ्व सिरपाः जितः लःल्हात, उकिया लागि हानं छकः जिं थ्व संस्थायात छगू कृतज्ञता देछाना। अथे ज्याझ्वलय् भाषा साहित्य मुज्या खलःया दुजः डाक्टर बालगोपाल श्रेष्ठया निपाः सफू जिगु दापू, जिगु धापू व नेपालय् जातीय पहिचान व भाषिक समान अधिकारया न्ह्यसः लिसे साहित्यकार श्रीलक्ष्मी श्रेष्ठया निपाः सफू एल्फस कविता मुना व जीवनया लँपुइ बाखं मुनाया नं पित ब्वज्या जूगु खः। यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौं तसकं लसताया खँ खः। तःदँ लिपा नेवाः हना सिरपाः हानं जिमिसं बीगु ग्वसाःयात ताःलाके फत। जिपिं तसकं लय्ताः। नाप नापं जिमिसं श्रीलक्ष्मी व जिं च्वयागु प्यंगू सफू नं थौं थन उलेज्या याये खंगु नं मेगु लसताया खँ जुल। छिकपिन्त भाषा साहित्य मुँज्या खलःया खँ ला न्हाचः पासापिन्सं न्ह्यथने नं धुंकूगु दु। थ्व नेपाल सम्बत 1102 दँय् उबलय् महाकवि गिरिजाप्रसाद नं दनि। वय्कः अले मदयावने धुंम्ह बोसल सम्पादकया सम्पादक, अले नेपाल भाषाया छम्ह सेवक कृष्णभक्त श्रेष्ठ जुल। वय्कःपिं उपस्थित जूगु थ्व छगू मुँज्या, भाषा साहित्य मुँज्या खलः निस्वने ज्या जूगु खः। ज्याझ्वलय् जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, वरिष्ठ पत्रकार लिसें नेवाः न्ह्यलुवा मल्ल के सुन्दर, प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर लगायतं थःथःगु धारणा तयादीगु खः। उकिं थ्व थज्याःगु उपलब्धिपूर्ण ज्या थ्व सफू दे। गथे कि अनेक तरिकथं अवहेलित जुयाः छखे लानाच्वंगु देशं थ्व देय्‌या चां छिकपिं थज्याःपिं मस्त अझ बुइका वंच्वनेमा। थौं गुकथं थन सफू प्यंगू पिदनाच्वन। केहेँ मय्‌जु श्रीलक्ष्मी, अले पासादा, किजादा बालगोपाल श्रेष्ठ, अथे हनाच्वनापिं, झीसं हनाच्वनापिं स्वम्ह साहित्य भाषाया महारथीपिं संयोग थुज्वःगु जुल। वय्‌कः न्याम्ह व्यक्ति जि नाप विभिन्न कथं चाहिँ तसकं सत्तिक स्वानाच्वंपिं व्यक्तिपिं जुयाच्वंगु दु। से स्रष्टापिनिगु पति योगदानयात मूल्यांकन याः। ल? धायेले स्रष्टापिसं चाहिँ मतलब निरन्तरता च्वइच्वंपिं, अले निरन्तरता नं बियाच्वनादीपिं वय्‌कःपिं स्रष्टापिन्त ल्ययेगु पति गु चाहिँ जिमिगु चाहिँ थ्व मुँज्या क्राइटेरिया छगू चाहिँ खः। ल, वयात हे जिमिसं पालन याना। तर थ्व सफुती 12 पु बाखं दु। 12 पु बाखंतय् जम्मा 12 पु बाखनय् न्यापु बाखं नेपाः सम्बन्धी, नेपालय् जूगु पति सम्बन्धी घटना जुल, नेपालय् जूगु पति मनूतय् अन्याय, मिस्तय् जिन्दगी, जेन्डर इस्युज गु धाइ नि झीसं, लैंगिक विश्लेषण इत्यादि इत्यादिया बारे न्यापु दु। तर जितः तसकं हे मनय् एकदमै घट लगे जूगु खुपु बाखं। व चाहिँ अन विदेशय् च्वनीबलय् झी नेपाःमितय्‌त विदेशय् च्वनीबलय् झीत गथे जुइ धयागु पति खँ वयागु पतिलय् चाहिँ तसकं हे जितः मनय् दुने थ्यंक थिल।